जय जोहार संगवारी हो, त स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। त आशा करथंव संगवारी हो कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, अउ महूँ बढ़िया हों संगवारी हो। त आज मैं गंडई में हवं संगवारी हो, त आप मन ला गंडई के पूरा सैर कराहूँ, नज़ारा देखाहूँ, अउ इहाँ का का प्रसिद्ध मंदिर हवे, जैसे कि देउर मंदिर हवे अउ गंगई मंदिर हवे, ओकर आप मन ला दर्शन घलो कराहूँ संगवारी हो। त आज हमन जात हन नीचे घूमे बर, अउ मार्केट भी जाबो घूमे बर, त आप मन ला सब ला देखाहूँ संगवारी हो। त बने रहू मोर व्लॉग में। त ये देखो संगवारी हो, हमन घूमे जाए बर तैयार होत हन, अउ रंभा ह ये होवत तैयार ओदे, अउ बाकी मैं तो रेडी हो गे हवं, अउ किरण भी रेडी हो गे हे। त सब झन ओ पार हवे, त हमन जाबो अब घूमे बर। तो देखो संगवारी हो, हमन आ गे देउर मंदिर में। ये देखो आप मन, पूरा बहुत बड़े जान मंदिर हवे संगवारी हो। ये देखो, ऊपर में बहुत सारा कबूतर घलो बैठे हवे संगवारी हो, देख सकथव आप मन। तो चलो संगवारी हो, आप मन ला फ्रंट कैमरा से देखात हों। छोटे से मंदिर हरे संगवारी हो, उतना बड़े भी नहीं है, पर बहुत सुंदर हवे। त शाम के समय सब आदमी मन ह यहाँ आके बैठे रहिथे। थोड़ा पार्क टाइप घलो हवे, शांत नज़ारा हवे, शांत वातावरण के कारण सब आदमी मन बैठे हवे। ये दे बहुत सुंदर लगत हे संगवारी हो। त महूँ बहुत सुंदर दिखत हे। तैं तो दिखत हस। देख सकथो। अब आप मन ला पूरा अंदर के नज़ारा देखात हंव संगवारी हो। तो ये देखव जी, हमन मंदिर अंदर आ गे हवन। सीढ़ीच में हवं, छोटे से हवय मंदिर ह, ओकर अंदर के हिस्सा। त देखो आप मन कि लेडीज एक झन आरती करत हवे, कुछ मन्नत मांगे होही त बहुत शिद्दत से पूरा पूजा पाठ करत हवे, बेल पत्ता चघात हवे अउ दिया विया जलाए हवे, पता नहीं का का करत हवे। ज़्यादा एकदम धीरे स्लो नहीं। तो देख सकथव संगवारी हो, एमे कुछ कुछ भोरम देव जैसे घलो मूर्ति कला हवय। ये देखो, एकदम भोरम देव के जैसे ही पूरा मंदिर हवे, एदे पूरा मूर्ति कला बने हवे। त आप मन ला चारों ओर से दिखात हंव संगवारी हो। तो देखो ये दे, चिड़िया मन के घोंसला है। चिड़िया मन के घोंसला। चप्पल का। तो देखो संगवारी हो, हमन मार्केट जाए बर निकल गे हवन। त अभी गंडई के मेन रोड में हवन। देख सकथव चारों तरफ पूरा दुकान ही दुकान हे अउ बहुत भीड़ घलो हे। नाइट के समय पूरा बहुत आदमी मन ह घूमत रहिथे संगवारी हो, ते कारण बहुत भीड़ घलो रहिथे। त हमन तो अभी जीजा के वेट करत हन, तेकर बाद निकलबो सीधा घूमे बर, पूरा मार्केट जाबो। त आप मन ला पूरा मार्केट ला देखाबो संगवारी हो। त हमन निकल गेन, जीजा आगे, त अब चलत हन संगवारी हो। त आप मन ला सब जगह मन ला देखाबो। ए तरफ देख सकथव संगवारी हो आप मन कि माँ गंगई मंदिर के प्रवेश द्वार हवे। देख सकथव आप मन ह। ये पंडरिया है और गेट को दिखा दो, वो प्रवेश द्वार, प्रवेश द्वार। ओ तरफ से गंगई मंदिर जाथे संगवारी हो, त अभी तो गंगई मंदिर नइ जातन हमन ह, काबर कि नाइट हो गे हे। 7 बजे के बाद गंगई मंदिर ह बंद हो जाथे, ते वजह से हमन नइ जा पायन। त आप मन ल सीधा मार्केट घुमाबो संगवारी हो, त चलो मार्केट में जाथन। त देखव, ये दे रोड किनारा पूरा कपड़ा दुकान मन लगे हवे संगवारी हो। अउ ए तरफ बस स्टैंड हवे, जहाँ से बस रुकथे। तो अब ये जात हन संगवारी हो, ते रोड ह राजनांदगांव वाले रोड हरे। ये रोड से सीधा आप मन राजनांदगांव जा सकत हव। अउ ये तरफ पूरा मार्केट भराए हवे। यहाँ पूरा मार्केट A, B, C, D section में बंट के भराथे संगवारी हो, जहाँ A में सबसे अच्छा सब्जी रहिथे, ओकर बाद B में, ओकर से नीचे, ऐसे ऐसे पूरा नीचे नीचे रहिथे, कैटेगरी हिसाब से रहिथे संगवारी हो। त आप मन ला लेगत हन पूरा। तो देखव जी, हमन आ हन गंडई के मार्केट में कपड़ा ले बर दुकान में आए हवन। त हमन कपड़ा लेबो अभी तो। त जीजा मन कपड़ा भी चूज करत हवे, कौन से खरीदना हे तेला। ओकर बाद साड़ी देखे हवन हमन ह, तहन सीधा ओकर बाद घर चलबो संगवारी हो। त हमर मन के अब खरीदी होगे संगवारी हो। त हमन जात हन घर, निकल गे हवन घर जाए बर, काबर कि आगे के वीडियो नहीं बना सकेंव संगवारी हो, तेकर लिए मैं माफ़ी चाहत हव। त हमन सीधा घर जाए बर निकल गे हवन, काबर कि ज़्यादा नाइट घलो हो गे हे। अउ आप मन तो जानते हव कि मैं लइकोरी हरव, त ज़्यादा नाइट के घूम नहीं सकव। त वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।